सब मन 1 तारीख के घूमे जाथे, त नया साल के दिन त मैं समूह मीटिंग में आऊँ, त मोला पैसा मिलथे, त मैं पैसा पटाए बर आहूँ। ये हरे मोर समूह सदस्य। ये देख, के झन हन दीदी, बता दे तो। 10 झन। 10 झन हवन, त दू झन मन ह कमाए बर गे हे। नहीं, कमाए बर गे। दू झन काम में गे हे, आठ झन हवन, इसने के। भाभी तक आवत हे। अउ एदे मैं लिखत हों, दीदी मन ह पैसा पटाए बर आए बैठे। अउ ये मन कहात हे मोला, आज कुछ खाबो। का हो दीदी, बता तो। समोसा, कचौड़ी। समोसा नहीं बा। ए, कचौड़ी नहीं, समोसा। समोसा खाबो कहात हे। दू झन के बदला एक अउ दू हमर। एक झन नहीं खाबो ना, खाबो का समोसा अउ कचौड़ी ना दीदी? आलू, आलू में पेट फूल जाही कहा दीदी ह। अउ देखो, 500 पैसा धरे भी दीदी ह। जा दीदी, लाबे हो। जा दौड़ तो। ए, समोसा अउ कचौड़ी लाए बर। बने बता दो, समोसा कचौड़ी खाओ कि अउ कुछ खाओ? जलेबी खाबे रे। खाही हो। जा। आठ झन, नौ झन। अब एक झन सदस्य आगे कमा के अभी आने वाला है, खाए में। मोर सास एडवांस में मंगा के रखे लगे। मोर सास बर मंगा दे, बिचारी बर। अब अतना बिजी है हमारे ये समूह वाले मन कि फाइन देल मतलब कि नान च लइका धर के आए हो दे। ओ, ये दे। 2 महीना के ए लाडा। बैठे बर आए। तोर फोटो आही बहिनी, ये दे रे। वीडियो में शामिल हो गए वो। वीडियो में शामिल हो गए। हाँ, खड़ा हो, पवई बने कइसे हो। रोनी हे कहा तो का दादी है। सब लइका मन ला टकराहा करे हो त नहीं। सब गोटा हम घूम घूम के बनानू नहीं, गोल बनावत। इकरो मन के मुंडा लगे। हमरो डान बने, बने आना चाहिए। ए, बनाना चाहिए। बेटी है, कोंटा ढंग तक दिखे हो। लगा के बने सामने डहान ला खींच के। हाँ, बने त दीदी मन वीडियो बना के अब्बड़ खुश हे, त दीदी कहाथे मोरो आना चाहिए सामने माँ के बनाए सीखी के। अउ एक जगह बनावत रहिस, मुड़ी मुड़ी बस दिखत हे की के। अरे, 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 अरे। जा ना दीदी, लाबे हो। सांझ हो जी, फिर आ रही हूँ। छट्ठी बार खाए जाबो। ए, ए, ए। हाँ, बला के। नहीं। ए दे, ए दीदी ला डरिस समोसा। चलो, ए मन ह साइन करत हे दे। नया साल के, अउ नाचू आबो, खाहू ता? कइसे हो दीदी? नया साल, हैप्पी न्यू ईयर की गया? कइसे? हैप्पी न्यू ईयर की नाचबे आए वो। अउ सब बैठे हे धूप के मजा। ए दीदी, ए अभी साइन करे नहीं, यही बस अंगूठा मारथे अभी। अउ ये दू झन मन ते मन हट के समूह ले, ए नाम लिखे बर सिखोतन ते नइच करो कि ते अंगूठा मारत हे। ए हरे। आँखी नहीं दिखे त कइसे करबो? सियान हो गए कहाथे, सियान असन दिखत नहीं हे। चलो आओ बैठो सब झन, अउ नाचू मस्त। हैप्पी आओ ना या। कहाँ चल दिस एक सदस्य बुला के, ए देख, इसने हमर समूह मीटिंग होथे। समूह मीटिंग खतम हो, सब अपन घर ले आ जाथे कई परत ले। ओ दीदी सामने घर वाले हे, चल दिस घर, अभी अउ आ जाही। ओ दे, काय बजात हे, काय बेचैया हे या? आधे मोबाइल के में काय बेचैया हे कि कहत रहे हो। ओ दीदी अब खाए बर आगे, ओ उतना टाइम में मीटिंग खतम हो चुके, तो घर में चल दे रहिस हे। चलो बैठो, चलो नाचो, नया साल में डांस करो निया। अब वो में फिर जाही। चलो ला रजिस्टर ला। हाँ चलो। चल धर के ला। तऊ ओ दे नाश्ता करे बर बुलावत हे। जाबो कहाँ? अब ये मतलब छट्ठी भात खाए बर बुलाए लागे। मीटिंग खतम होय नहीं, मीटिंग खतम करके जाहू। ए दे मंच ले नीचे, नीचे फिर मंच में आगे। अब एमन चिल्लावत हे, ओमेर ले ओमेर नचवावत हो, जतना खवावत नहीं हो ततना के की ना। अउ एमेर बैठे रहिस, एमन ओती चल दिस। हाँ। 160 के खर्चा करे। का नहीं है? समोसा नहीं, कचौड़ी नहीं, भजिया नहीं, कुछ नहीं। तो का हाँ, मतलब, तेला अब नहीं है कुछ। ओ आखिरी झरती झरा लाहूं का दीदी, आज करना छे पार्टी नया साल के की के। एक आध ठन पूरी की। चलो, काय पिउरा पिउरा करे चाची हाथ में? हरदी कुछ रही है तेकर से। चलो बैठो, चलो डांस करो, नाचो। साइन कराथे, कै झन बचे साइन करे बर? टीना लोहा वाले बेचे बर आवत हे। एक प्लेट में डालना या। वाह, मेहंदी के है, ऊपर वाले भैया, वहाँ डाल दो रे। ए देख, हमर नया साल के पार्टी इसने होथे समूह के, लेकिन ई कचौड़ी के साथ अइसने करथन हमन समूह वाले मन। बाहर तो जावन नहीं घूमे, समूह में बैठथन अउ अइसने पार्टी करथन, है ना दीदी? चलो एक आध प्लेट धरो। अउ घाम में अत्ते बिठार दे कि गाल में तो। काय काय कैसे बता दे रहा। काय क्यों खाओ? देखो बनावत है आपका। जय बिहान। जय बिहान, जय साल के मुबारक हो समूह वालों वाला। जय समोसा कचौड़ी का। आई, एक ठन कैसे कम हो गया? कैसे? आई, हाँ, तबे तो कहा। घाटा रहे हवा, चलो। बैमन जी।